हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद। अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्। इदं ब्रह्म पुनीमहे ब्रह्मा पुनातु आसनमन्त्रस्य पृथिव्याहमेरो पृष्ठऋषिः सुतलं जन्दः श्रीकूर्मो देवता आसने विनियोगः अम्मनन्दासनाय नमः जं योगासनाय नमः विमलासनाय नमः कुं कूर्मासनाय नमः प्रणवस्य परब्रह्म ऋषिः दैवी गायत्री चन्दः परमात्मा देवता प्राणायामे विनियोगः। ओं भूः श्री गोविंद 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 श्री महाविष्णुराग्ने प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलयुगे प्रथमपादजम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे कृष्णाकावेर्योर्मध्यदेशे भगवदालये कल्याणमण्डपेऽस्मिन् वर्तमानेन व्यावहारिकचान्द्रमानेन प्रभवादि षष्ठसंवत्सराणां मध्ये श्री क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणायने वर्षऋतो भाद्रपदमासे कृष्णपक्षे एकादश्यां शुभतिथो वासरः स्थिरवासरयुक्तायाम् आश्लेषा नक्षत्रयुक्तायां शुभयोग शुभकर्ण शुभमुहूर्तदेवङ्गणविशेषणविशिष्टायामत्यां शुभतिथो अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियपदे बृहत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य श्रीभूनीलासमेतस्य श्री कल्याण वेंकटेश्वर स्वामिनः प्रीत्यर्थं भक्तजन मनोभीष्ट फलसिद्ध्यर्थं स्वामिनः विशेषतः वैवाहिक महोत्सवं कर्म करिष्यमाणः स्तण्डिल परिधिपरिस्तरण सर्वोपकरण सिद्ध्यर्थं पुण्याहवाचनं करिष्यन्नादो निर्विघ्नेन परिसमावाप्त्यर्थो विश्वक्षेणाराधनं करिष्यमाणः तदादो कलशाराधनं करिष्ये। ओं धारासु सप्तत्वचमानसेषु सरत्सरत्स परिपूरितेषु अवोमि गृह्णं प्रतिपादयित्ये गृणोमि सत्तागं दुजनगं दुशर्मा इदमापश्यवाश्चवतमास्यां दास्यां ततमा शुभा शुभतमा पूता पूततमा पुण्या पुण्यतमा मेध्या मेध्यतमा अमृता अमृतरसाः पूता ब्रह्म पवित्रेण पूता चूर्यस्य रश्मिभिः करके पाञ्चभौतिकमावाहयामि जले सर्वतीर्थजलमावाहयामि एते शतं वर्णये सहस्रं यज्ञयाः पाशा वितताः पुरत्रा तेभ्यो नैन्द्रस्य विदोत विष्णुर्विश्वे देवा अमं जं दमरदस्त्वश्च अस्मिन् कुम्भे वरुणमावाहयामि प्रचेतसमावाहयामि रक्ताम्बरधरमावाहयामि याजपतिमावाहयामि आधारे पृथिवीमावाहयामि धाराजां वायुमावाहयामि कूर्ते सरस्वतीमावाहयामि पार्श्वयोः अग्निमावाहयामि वायुमावाहयामि आवाहितदेवताभ्यो नमः इदमासनं वरुणाय नमः आसनपाद्यार्घ्य आचमनीयस्नान वस्त्रोत्तरीयार्धं मख्यतां समर्पयामि यथा भागाः कदलीफलाम्बानीयं ताम्बूलं सर्वोपचारां समर्पयामि आदो निर्विघ्नेन प्रथमावाप्त्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये। विश्वक्सेनं सकलविभुधप्रौढहेन्यादिनाथं मुद्रादिक्रे करतलयुगे शङ्खदण्डो दधानं मेघत्यामं दमनिमगुणं वेदवस्त्रं शुभाङ्गं ध्यायेदेवं विजितजनजं श्रोत्रपत्या समेतो ओमाग्नेयोऽस्माज्जजामहे त्वा विश्वे सदा त्वं महितो न शम्भो वैराजं देशो तन्निधत्तां प्रेक्षामदेशोपधानामनाजिः यामे शस्तां दनशां ददातु पद्माकारमण्डले वों भूः विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि रमावामि वितमावाहयामि नित्यानपाय नमावा तद्दक्षिणे सूत्रवती वामे जजामावाहयामि सूत्रवती ध्यासैत श्रीविभक्तेनाय नमः इदमासनो विश्वक्सेनाय नमः आसनपाद्यार्घ्य आचमनीयस्नानवस्त्रोत्तरीयार्धं मख्यतां समर्पयामि यथा भागाः कदलीफलाम्बानीयं ताम्बूलं सर्वोपचारां समर्पयामि। विश्वक्सेनस्मृतो राजा भगवान् सर्वकर्मणः तस्मान्नान्यमुपासीत कर्मणां विघ्नसां तजे आरम्भे कर्मणां पुष्टिं विघ्नानां रसमाप्त्य च कुर्यात् सपरिवारं विश्वक्सेनस्य पूजनो भवद्भिरनुज्ञातः सुपुण्यं पुण्याहं वाचिष्ये प्राच्यतां सुपुण्याहं करोमि कुरुष्व स्वस्तितः प्रोक्षितो अस्तु प्रजापति प्रीतां भगवान् प्रजापतिः शाम्यं तु घोरानि शाम्यं तु पापानि शाम्यं त्वाधीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि अतो देवा अवं तनोजितो विष्णुर्
विष्णुर्विचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रयधानि ददे पदो समूढमत्यभागं शुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यत यतो व्रतानि वत्पथे इन्द्रस्य यज्ञः सखा तद्विष्णोः परमं पदकं तद्विप्रातः भद्रङ्कर्णे श्रिये जातः भद्रङ्कर्णे विष्णुरयाम देवाः यतमिन्न शरदो अन्ति देवा यत्राणश्चक्राजरथं तनूनां पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारीर्हितां युर्गं दोः अदितिद्योरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिप्पं जजनामदितिर्जातमदितिर्जनिप्पो यत्पुण्यन्नक्षत्रं तद्भट्कुर्वेदो वव्युः यथा वै सूर्य उदेति अध नक्षत्रन्नैति यावत् तत्र सूर्यो गच्छेत् यत्र जघन्यं पश्येत् तावत् कुर्वेत् यत्कारी स्यात् पुण्याः एव कुरुते ओं भूत्यपूर्वोक्तेवङ्गनविशेषविशिष्टायामत्यां सुपतिदोच देवदेवस्वामिनः वैवाहिकमहोत्सवं कर्मकरिच्यमानः हन्निरपरिवर्तनसर्वोपकरणसिद्ध्यर्थुति पुण्याः पात्रकपुण्याहं भवन्तो प्रभवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु अद्य कर्मणि पुण्याहं तुत्यं भवन्तो प्रभवन्तो कर्मणे पत्ते पुण्याहं वृद्धिं भवन्तो प्रभवन्तो कर्मरुद्ध्यतां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आबोहिष्टामजो भवः हिरण्यवर्णः पवमानत्ववर्जनः येन देवाः पवित्रेण तच्छय्योरावृणीमहे प्राच्यां दिशि दक्षिणत्यां प्रतीच्यामुदीच्यां ऊर्ध्वायाम् अधो धराधरेर्नागेभ्यो मार्जयन्ताम् वास्तो प्रतीजानेः यत्नां शुभगुं सुखो वरुणाय नमः विश्वक्सेनाय नमः पुनः पाद्यार्यादुनां सुक्सेनाय नमः सर्वोपचारां समर्पयामि शोभनार्थो क्षेमाय पुनरागमनाय च प्रमास आशुजा पतन्त्यनः स्पृशुदर्शदाशोषचानः शुभगुं शुभो सर्वोपचारां समर्पयामि
शुभदिदोश्च देवदेव सुस्वामिनः प्रीत्यर्थं वैवाहिकमहोत्सवं कर्मकरिष्यमाणः प्रधानलाजुहोमं रोमार्धम् आहवनयाग्निकुण्डे आहारकर्म करिष्ये एतोन्विन्द्रमित्यज्ञानयं प्रोक्ष्य एतोन्विन्द्रं स्तवामशुद्धं शुद्धेन हाम्ना शुद्धैरुक्तैर्वा वृद्धांशं शुद्ध आशीर्वान् ममत्तु इन्द्रशुद्धो न आगः शुद्धः शुद्धो रयन्निधारयः शुद्धो ममद्दिशोम्यः इन्द्रशुद्धो हिनो रयं शुद्धो रत्नानि दाशिषे शुद्धो वृत्राणि जिघ्नसे शुद्धो वाजिं शिशाससि मयि देवा इति प्राच्य मह्यं येन्द्रदक्षिणस्य देवी षडुर्वेदवच्चमस्यामग्निर्मन्यरुतर्तरस्यां दर्भानुक्षयेत् बर्हिषु सप्तर्षीनावाहयामि हन्तु शिवानः शनाहो अनधन्मानजा जग्श्रोत्रं तेजक्रे आस्तां दीपं दाः अपोपस्पृश्य करणे पितॄनावाहयामि रेखायां स्कन्धमावाहयामि रेखा गायत्र्या प्रोक्ष्य तत्सविदुः जातवेदोच्चरणीं गृहीतामतिदुर्लोकिं वाग्निमादाय आहरिदा जातवेदो भवनश्चिरेत हिदिञ्चितपथोज्जनिष्यते अग्निमश्वत्तातिथिहव्यवाहकं समीगर्भाज्जनयन्योमयो भूः घृतप्रतीको घृतयो नरग्निर्घृतैत्यमिद्दो घृतमस्यान्नं घृतप्रशस्त्वा चरितोऽहं दिग्घृतं पिबं त्वयिजायक्यदेवान् आयुर्धातग्निं मृज्वार्या उपावरोहत्यग्निर्निधाय उपावरोहजातवेद पुनस्त्वं देवेभ्यो हव्यं वहन प्रजानन्नाजि प्रजागन्नैमस्मासु देहजत्रो दीदिहनोदुरोणे अग्निग्रहणपात्रे शतराक्षितान्निधाय इन्दने अग्निमावाहयामि अग्न आयादिन्दनैः पुरप्रज्वाल्य अग्न आजाहि वीतजे गृणानो हव्यदातये निहोता सत्स्य बर्हिषि अयं तेजो निरृत्वजोयतो जातो अरोचदातं जानन्नग्न आरोहाधानो वर्धया रजं मयि गृह्णामिग्रेग्निकं राजस्पोषात् प्रजास्त्वाजुर्वीर्याजा मयि प्रजामयि वर्चोदधाम्यरित्तात्यामतर्वाजुवीराः यो नो अग्निपद्रो हृत्स्वन्तरमत्योपत्यागमाविवेशतमाप्यमरि गृह्णीमहे वजम्मासोत्मागमभाजपरागां कर्मणैवां देवेभ्यः करो प्रक्षालयति समापश्यवाह दितेन मन्यप्वा नमतेन मन्यप्वा जरपतेन मन्यप्वा देवदेवप्रतिभा तत्सविदो ब्रह्मजिज्ञानं ब्रह्माणमावाहयामि सोमोदनसोममावाहयामि ब्रह्म सोमादित्युजासनपाद्यर्घ्याजमनीयस्नान वस्त्रोत्त्रयार्धमक्षतां समर्पयामि यथा भागाः कदलीफलाम्बानीयं ताम्बूलो सर्वोपचारां समर्पयामि ओं भूपते भुवनपते महतो भूतस्य पते ब्रह्माणं त्वा प्रणीमहे ओं भूपते भुवनपते महतो भूतस्य पते सोमकं राजानं त्वा प्रणीमहे ब्रह्मन् प्रोक्ष्यामि ओं प्रोक्ष्य सोम प्रोक्ष्यामि ओं प्रोक्षा पात्र प्रणिध्याति पात्रादादावमादाजा पवित्रे सुदेजां बर्हिषः स्थापयित्वा तान् परशुरसीति प्रोक्षा पवित्रे एस्तो वैष्णव्येस्तो जग्नियेस्तो वाजपूतेस्तोर्विष्णोर्मनसा पूतेस्तो जग्निश्च पावने स्थः परशुरज पवित्रे एस्तो वैष्णव्यो देवसवितप्रसवपनाप्तुच्छिद्रेण पवित्रेण सूर्यस्य रश्मिपनापो देवीरग्रे भोग्रे गवोग्रिमं यज्ञन्न यदाग्रेज्ञपतिं धत्ता पुष्पानिन्द्रो वृणीतवत्रतूर्ये योजमिन्द्रपवृणेभ्यं वृत्रतूर्ये प्रोक्षितास्ता कृष्णो शाखरेष्टो अग्नजे त्वाप्वाः वेदरच बर्हिषे त्वाप्वाः बर्हिरशुश्रवादिशृभ्यस्त्वाप्वाः दिवे त्वा अन्तरिक्षाय त्वा पृथिव्ये त्वा पोषाय त्वा सदा पितामहेभ्यः अपौपस्पृश्यावोर्भवपरिसज्ज ऊर्जा पृथिवीङ्गच्छतोभाभ्यां देवसविधप्रहरेम वीतजे पूषाते क्रन्दिं विक्षतादित्यविञ्जनमसीवूर्णामृतसं त्वाश्रणामि पश्चिमवेद्यदस्तात् परीशः स्थापयित्वा श्वासस्थं देवेभ्यः श्वासने देकन्निधाय प्राच्यां विष्णोस्तूपोऽसि दक्षिणतः विष्णोस्तूपोऽसि उत्तरतपदीत्यैर्युञ्जनमसि विष्णोस्तूपोऽसि पश्चिमदस्सोधत्तां देवेभ्यो विष्णोस्तूपोऽसि चतुर्षपरिस्तरणेषु विष्णुमावाहयामि महादाविष्णुनारायणमावाहयामि गन्धर्वोऽसि विश्वावसर्वस्मादीशतो यजमानस्य परिदिरडयीडितः इन्द्रस्य बाहुरस्य दक्षिणो यजमानस्य परिदिरडयीडितः मित्रावरणो दोत्तरस्य परिधत्तां दृढेन धर्मणा यजमानस्य परिदिरडयीडितः गन्धर्वमावाहयामि इन्द्रमावाहयामि मित्रावरणो నుంచోబెట్టు కింద गन्धर्वमावामिन्द्रमामित्रावरणमावाहयामि सूर्यस्त्वा पुरस्तात् परिष्टात् देवा रक्षन्तु अधस्तान्नागा रक्षन्त कस्याश्चिदभिषस्याः वीतिहोत्रं त्वागवेद्यमन्तकं समिति मह्यग्ने बृहन्तमद्धरे समितिषि समितस्यायुहेत्वा वर्धसमिज्जो प्रजापतिमानविमावाहयामि परिस्तीर्यमग्निं मृदधामग्ने गृहं श्रुतां वेदिमभिमन्त्रयामि श्रुतासि घृतासि ध्रुवासि तारुणासि वानस्पत्योऽसि प्रकृति प्रक्षाल्य वानस्पत्योऽसि देवेभ्यः सन्धत्वा पृथिव्यापो गृहीष्यामि सोपो गृह्णाति सवो गृह्णाति तस्मैवो गृह्णामि तस्मैवो गृह्णामि कोशायवः अनया पृथिव्यापो गृहीष्यामि
वसूनां पवित्रमसि शतधारं वसूनां पवित्रमसि सहस्रधारं देवो वश्य विदो पुनादु अच्छिद्रेण पवित्रेण वशो सूर्यस्य रश्मिभिः अच्छिद्रेण पवित्रेण वशो सूर्यस्य रश्मिभिः प्रतिपात्रेषु ब्रह्माणमावाहयामि सोममावाहयामि ब्रह्मन्नपप्रणेष्यामजमानवाचं यच्चावों प्रणय सोमापप्रणेष्यामजमानवाचं यच्चावों प्रणय को वप्रणयतु तव प्रणयत्वापो देवी प्रणयानि यज्ञकं सुखं साधयन्तनः इदं वदन्तेर्घृतपृष्ठावदाहस्रहस्र पोषकं यजमानेन्नञ्चितिः को वो जनक्तु स वो युनक्तु संविषं धाम दैवीर्विह पात्राणि देव युज्याये तत्सविदुः भूस्रवङ्गनाम सर्वङ्गृहीता भूस्रवङ्गृनामे भवस्रवङ्गृनाम सर्वस्रवङ्गृनामे भोर्भवस्रवस्रवङ्गृनाम राजत्पोषायत्वा स्रवङ्गृनाम विष्णोर्हस्तादि पूष्णास्ताभ्यां बृहस्पतिरुत्तानग्रश्रवङ्गृनामे वरिशिष्टयजनाकेऽग्निष्टयजनमम्माचिदागग्ने जगन्नक्षत्वा वरिशिष्टसमित्योः इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि अहीनो नम सर्वं प्रक्षाल्य अहीनो नृपपामसप्रतीकमचस्त्रेण भाननादित्यसा प्रतिज्ञा पश्चिमातां सोमं महिष्याम्यरण्ये सिद्धे हित्रयाजिमां साक्षीमे भवान् भव निर्दग्धगन्नक्षो निर्दग्धा आराध्यः निष्टप्तगन्नक्षो निष्टप्ता आराधिष्टप्तश्चोत्मां द्वेष्टिं च वयं दिष्मः अदितिरस्य छिद्रभद्राबोधकदस्तापोडन्यं मजमपोढास्तेन अभीत्परीः सगरास्ता महीनां पजोशोषते नागन्नहस्तश्चिते क्षीयमानस्य निर्वपामि देव युज्याये वसूनां पवित्रमसि शतधारं वसूनां पवित्रमसि सहस्रधारं देवोऽवश्च विदो पुनातु अच्छिद्रेण पवित्रेण वशो सूर्यस्य रश्मिभिः इदं विष्णुवेदेन शोधयित्वा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानितदेवतं समूढमच्यभागं शिरे उद्भवस्तबर्हिर्दग्ध्वाद्भवस्तोदहं प्रजया प्रपशभिर्भूयाजगमनत्तेमाविघादिज्यन्तु दुर्गोरगत्रशु लोकेषु रोदया अन्तर्माद्यतिरोदरचन्द्ररक्षान्तरधाराजपदावृतवदं घर्मापदं पापचपावृतं पापङ्गर्मजोन पापङ्गर्मचकीर्षति प्रत्यगैर्मुच तत्सवितुर्वरे निम्बर्गो देवस्य धीमहि तनो प्रक्षाल्य तत्सवितुः तत्सवितुर्वरेण्यम्बर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातु तत्सवितुर्वरेण्यम्बर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातु दर्भोल्केन मुक्ता तत्सवितुर्वरेण्यम्बर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातु आध्येनाभिहार्य तत्सवितुर्वरेण्यम्बर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् पवित्रेण तुरुत्पूजा घर्मोऽसि राजपोषपरिनिहोर्जं दृगुम्हा इह प्रजां वशोगं दृगुम्हा आप्यायं तामापोषतयोमृतां पुषदैस्तिवङ्गततो न वृट्टिमेरयुक्वाः विदुहोत्रं द्वागवे देवस्य त्वा घृतं विहरामि चिरं विहरामि दक्षिणप्रतिदो ब्राह्मेण तीर्थेन प्रजापतिमावामिन्द्रवाग्निमाशो ममावाहयामि उत्तरप्रतिदाग्निमाशो अग्निशो मानावाहयां प्रजाजं ब्रह्मानमोन्द्रमसूर्मरुद्रानावाहयामि अपोपत्प्रस्या श्रीमहाविष्णुमावां बृहस्पतिमामित्रवरुणादित्यनश्वनामावां पूषर्मां कक्षमकदेशो ममावाहयामि आहवनग्निग्नेश्वां देवान् सर्वदेवानावाहयामि आवाहितादनाजिष्टोपचारां समर्पयामि प्रजापतेन्द्राग्निशोमाय जुष्टुपाम्यग्निशोमग्निशोमाभ्यां प्रजापते ब्रह्मणे वसुभ्यो मरुभ्यो रुद्रेभ्यो जुष्टुपामि अपौपत्पृश्चा श्रीमहाविष्णवे बृहस्पतिमित्रावरणा जुष्टुपादिजुष्टुभ्यां भूष्णे कक्षाकिदोमाय आहवनिग्नेकृते विश्वेभ्यो देवेभ्यो सर्वदेवेभ्यो जुष्टन्नोपामज्जुद्रुपिधित्रयान्तरुद्रुपिधिस्यामग्नेर्ज्योतिरसि अग्नेर्ज्योतिरसि समिदसि स्वाहा अमृतमशिवारणमसि अमृतगन्नक्षोन्तरिधारपृच्छपृच्छुष्टाराजदिपदिपापनाप्तच्चिद्रेण भूत्रेण सो सूर्यस्य रश्मिभिः वाक्पदिपापनाप्तच्चिद्रेण भूत्रेण सो सूर्यस्य रश्मिदेवत्वादिवितापनात् चिद्रेण भद्रेण सूर्यस्य रश्मिभिः तत्सवितुः एकविंशति प्रमाणाः कर्तमूर्णासविदो गृहीत्वा मूलाग्राभ्याङ्कृतकृष्परशीत्वाभ्यर्च्य अक्षत आद्य चिरुभिः वामेऽग्निष्टगाधेनवश्यं त्वेकाच सदञ्च सहस्रं जायदञ्च नीदञ्च प्रेतं च अर्बुदञ्च न्यर्बुदञ्च समुद्रश्चमज्जञ्जान्दश्च परादशिमामेऽग्निष्टगाधेरस्सन्तु सर्वदेवानावाक्यादितेन मन्यत्वानं सरस्वदेवसवितप्रशवा स्वामिनः प्रीत्यर्थं गोट्मलमाघारकर्मणे ब्रह्मं चोरितमाधात्या आधत्वा समेधयत्वाः अग्नेध्यानमहामन्त्रश्चागश्यवानुसुदातनोतरं बीजं स्वाहा श्रद्धाकिरदासनि प्रीत्यर्थे जपेव नियोगस्वस्तिपूर्णमङ्गुष्टाभ्या नमः तेजोरासरजरीभ्यां धूम्राक्षमचोदरिद्रानामिकाभ्या नमः सहस्राजगणेशवशुकरदुष्टाभ्या नमः हृदयाय नमः श्रद्धेशकवचानेत्रत्रयाय वैश्वानरास्त्राय विडुपूर्वदिग्बन्धः अग्नेजानं प्रवक्ष्यामि सर्वहोमार्धसे चत्वारसङ्घात्रिजोत्सवादाद्वे हेरेः सप्तहस्ताचोष्याद्रदाबद्धोषभोरोरवितमहो देवोत्यागमाविवेश सप्तहस्तचतुस्रङ्ग सप्तजिह्वाधीर्जगः त्रिपा प्रसन्नवदनशखासेन स्विजत्मृतः स्वाहान्द्रक्रेपात्वे देवी वामे सुधा देवी वामे सुधा बिभ्रदक्षिणहस्तिमन्नन्तोमरमजनं वामे घुधपात्रं तथारन्मेहारूढञ्जराबद्धं घोरवर्णं महोजधूम्रद्वजं लोहिताक्षसप्तार्थ सर्वकामदम् आत्माभिमुखमाशीरिं एवं ध्यायेत् तदाग्निरोपधरं विष्णुमग्निमण्डलपचकरधरं देवं शुद्धजा मोहनप्रभं सर्वज्ञमयं देव वेदाङ्गोपाङ्गजं लक्ष्म्याशकशकाशीनं ध्याये दिग्निपदं ध्यात्वाग्निमण्डलन्दस्य ध्यायेन् मध्ये प्रभामध्ये स्थितञ्जाये दासीनं वाचनार्दनमसन्देयं जामकोशयां धृतकाञ्चनशोभिनी लक्ष्मीमवापरां देवीं स्वाहां ध्याये श्रीमन्त्रवतनमदूरवदरश्चां रक्तकोशे यवाश्रीं सुखभोगासुनाशीनां सुधामेव विभाव्ये देशे देवप्रतिशोरसर्वा पूर्वो जातसमग्रहे अन्तः
मानसदृश्यमान प्रत्यन्मुखा तिष्यविदुषोमुखा अग्ने प्रान्मुखो भवास प्रसन्नो भवास मुखो भवास चराचरङ्गड्यमरङ्गृत्या इन्द्राय नमः अग्ने नमः यमाय नमः नृते नमः वरुणाय नमः वायवेन कुबेराय नमः ईशानाय नमः ब्रह्मणे नमः सोमाय नमः अग्नये नमः जातवेदसेन सहोजसेन जराप्रभवेन रजासेन इन्द्रशिल्पनेन वैश्वानग्निप्रसाय नमः परधीं दृष्ट्वा वायुव्यादाग्नेयां नम्रजावदे त्वा नैरुचा दिशानिन्द्राय स्वाहा चक्षुषे विद्वाग्ने स्वाहा सोमा स्वाहा युक्तो वह जातवेदप्रस्थादग्ने विद्यकर्मक्रियमान् विधेदन्तमहेपेशेष्यासितात्मजागात्मामृजाम्ने मत्वाः यादृश्य निमित्तसेहमितृणी इति तां ताघृतधारयाजे सकण्डादिनीमः गुप्त्वा सकण्डादिन्ये देव्यै स्वाहा प्रसादिन्ये देव्यै स्वाहा तदग्निमगतु ब्रह्मवादिन वन्दे वं भो स्वाहा वं भवस्वा वं धोत्वं भोर्भवतो सच्चैनत्वाभिहारन्तदेवक्रिया अग्ने स्वाहा सोमाय स्वाग्नि सोमाभ्याक् स्वाहा प्रजावते त्वा ब्रह्मणे त्वा इन्द्राय त्वा वशभ्यत्वा मरुद्रे विप्वाह अपोपत्प्रस्या श्रीमहाविष्णवे त्वा बृहस्पते त्वा मित्राय त्वा वरुणाय त्वा आदित्ये विश्वस्मिभ्यः त्वा पूष्णे त्वा कक्षाय शिक्षते सोमाय त्वा आहवनिग्निकृते विषयेभ्यो देवेभ्य सर्वदेवेभ्यः विप्वा द्रव्याभिहार्या चिरञ्जातिरादृभिः त्वा त्वार्याहतिर्जुहोति ॐ भो तत्सविदुः ॐ भो स्वाहा ॐ भव स्वाहा ॐ शव स्वाहा ॐ भोर्भवस्व स्वाहा अदितेर्ममुग्गुस्ताः हनुमतेर्ममुग्गुस्ताः सरपतेर्ममुग्गुस्ताः देवसवितप्रासाभिः स्वामिनः प्रीताखारां देवमन्त्रणोपन्योनाथनवैगल्यप्रायश्च ततो देवादि षड्वैष्णव होम मोक्षे दितेर्मनिप्पानमतेर्मसरसदेवसवितप्रसवा ओमतो देवावन्दरो विष्णुर्विचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिस्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि तथे पदं समूढमश्चवागं श्रे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्मानि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यते व्रतानि पुष्पते इन्द्रश्चैजसखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूर्यः दिवेव चक्षुरा तद्विस्वाहा तद्विप्राशो वन्यवो जाग्रवागं सस्समिन्धते विष्णोर्यः परमं पदग्स्वाहा ॐ भूस्वाहा ॐ भवस्वाहा भोगं सुवत्वां भोर्भवत्वत्वाः अदितेर्नमग्गुस्ताः हनुमतेर्नमग्गुस्ताः सरपतेर्नमग्गुस्ताः देवसवितप्रासाभिः దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గగ్గన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచిరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే పావడలు నందియరే గన్నర కాళాంజి దగ్గర బట్టరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే
నవ్వుకుంటా విగంధన్మనిఖిలం మేన సూత్రితం తస్మే సమస్తవేదార్థవిదే విఘనసే నమః అథ భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య చింత్యా పరిమితశక్త్యా భ్రియమానస్య మహాజలోకస్య మధ్యే పరిభ్రమమానానామనేకకోటిబ్రహ్మాండారామేకతమే పృథివ్యప్తేజో వావ్యాకాశమహదవ్యక్తాఖ్య సప్తావరణైరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానందాష్టదిగ్గజో పరిప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానామూర్ధ్వభాగే భూలోకే భువర్లోక చవర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య సల్లోకానామథో భాగే మహానారాజమానస్య ఫణిరాజస్య శేషస్య సహస్రఫణామణిమండలమండితే ఐరావత పుండరీకవామన కుమతాం జనపుష్పదం తసార్వభౌమత ప్రతీకాఖ్య అష్టదిగ్ధం దశుండాదండోత్తంబితే అమరావతి తేజోవతి సంయమిని రక్షోవతి సింధమతి గంధవత్యలకావతి యశోవతీత్యష్టదేవపురీ విరాజితే ఇంద్రాగ్నియమ నిరుతి వరుణవాజుకుబేర ఈశానాఖ్య అష్టలోకపాలిత పరిపాలితే లోకాలోకాచలవలయితే లవనేక్షుసురా సర్పిత దిక్తేర శుద్ధోదకాఖ్య సప్తార్ణవ పరివృతే జంబో ప్లక్య కుశక్రోం దశాకశాన్మల పుష్కరాఖ్య సప్తద్వీపదీపితే మహేంద్రమలయ సఖ్య శక్తిమద్రక్ష్యప వింధ్యపారయాత్రాఖ్య సప్తకుల పర్వత విరాజితే భారత కింపురుష హరీరావృత భద్రాపకేతుకుమార హిరణ్యకరమనకు కురువర్షాఖ్య నవవర్షాణాం మధ్యే భరతవర్షే ఇంద్రగసేరుతామ్రగభత్య పున్నాగవర్ణభరతాఖ్య నవఖండానాం మధ్యే భరతఖండే మహాసరోరుహాకార పంచాశత్కోటయోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతి కురుక్షేత్రాతి సమభూమధ్యరేఖాయాః మహానద్యోర్మధ్యదేశే సత్యవ్రతక్షేత్రే సకలదేవతా సన్నిధో సకలజగత్సృష్టో పరార్ధద్వైజీవినో బ్రహ్మణో ద్వితీయపరార్ధే ప్రథమవర్షే ప్రథమపక్షే ప్రథమదివసే ద్వితీయామే త్రయోదశ ఘటికా ద్విచత్వారింద్విఘటికా జగదాసు తృతీయ ముహూర్తే ప్రథమ ప్రాణాజామకాలే పురుహూతరామథేజేంద్రసపజే పార్థివకూర్మ ప్రళయానం శ్వేతవరాహ బ్రాహ్మ సావిత్ర్యాఖ్య సప్తకల్పానాం మధ్యే పంచమే శ్వేతవరాహకల్పే స్వాయుంభవత్వారోచితోస్తమధామధరైవ చాక్యమైవత్వత సూర్యసావర్ణి ధర్మసావర్ణి దక్షసావర్ణి రుద్రసావర్ణి ఇంద్రసావర్ణి వేదసావర్ణ్యాఖ్య చతుర్దశమన్వంతరాణాం మధ్యే వైవత్వతమన్వంతరే తత్రైకసప్తతి మహాయుగానాం సప్తవింశతి మహాయుగే స్వతీతేషు తపర్యష్టావింశతితమే అష్టావింశతిసహస్రానుద సప్తదశలక్షాబ్దే కృతయుగే యాతే షణ్ణవదసహస్రాన్విత ద్వాదశలక్షాబ్దే త్రేతాయుగే యాతే చతుస్షష్టిసహస్రాన్విత అష్టలక్షాబ్దే ద్వాపరయుగే యాతే ద్వాత్రింశత్సహస్రానుద చాతుర్లక్షాబ్దే వర్తమానే కలియుగే యుధిష్ఠిర విక్రమార్కశాలి వాహన నాగార్జున కల్కి భూభాగ్య సత్యకారాం మధ్యే తృతీయే శాలివాహనతికేస్మిన్ దేశే వర్తమానే వ్యావహారిక చాంద్రమానేన ప్రభవాది షష్టి సంవత్సరానాం మధ్యే శ్రీ క్రోధి నామ సంవత్సరే దక్షిణాయనే వరసరతో భాద్రపదమాసే కృష్ణపక్షే ఏకాదశ్యాం శుభతిథో స్థిరవాదరయుక్తాయాం ఆశ్రేహా నక్షత్రయుక్తాయాం శుభయోగ శుభకరణ శుభముహూర్త దేవంగన విశేషణ విశిష్టాయామత్యాం శుభతిథోస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రియపదే బృహోత్తమస్య శ్రీమద్గలాండకోటి బ్రహ్మాండనాయకస్య శ్రీభూనీలాసమేతస్య శ్రీ శ్రీనివాసస్వామినః ప్రసాదహిత్యర్థం అందరూ కూడా మమ అనుకోండి. మమ అనేక జన్మసో హి జన్మనితయే దక్షిణ పర్యంతం బాల్య యవ్వన కౌమార వార్ధకే రహసి ప్రకాశే చ ఆవృత్త అనావృత్త మహాపాతకాతి సమస్త భావదురిదక్షయార్థం మమ దశ పూర్వేషా దదాపరేషాం మద్వంశానాం మాతృవంశానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీపాకలోహిత ధామాతపసంఘాత కారసూత్రాది వివిధేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః ఉత్తీర్య తలైః సూర్యమండల పర్యంతం కృతరాశేర్వర్షసహస్రావసానే ఏకైకతిలాపకర్షణ క్రమేణ
सर्वरास्यमकरसंमितकाले श्रीहरिलोके आदित्यलोके ब्रह्मलोके ध्रुवलोके गोलोके निवाससित्यर्थं त्रिगुणीकृत अग्निस्तोम अचिराप्त्राप्तोर्यामसान्तपरवाजिपेयपोण्डरीक अश्वमेधातिशतकृतपुण्यफलावाप्त्यर्थं मामोदप्रमोदसम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सामीप्य सारूप्य सायुज्यमिति चतुर्विधा मोक्षफलसित्यर्थं भृग्वादिभिः वसिष्ठादिभिः दिव्यमहर्षिभिः उक्तगुह्य धर्मशास्त्रकन्यादानकल्पोक्त सकलफलावाप्त्यर्थो सर्वे भक्तजनाः कन्यादानसाफल्यदासित्यर्थो कन्यादानमहं करिष्ये चतुस्सागरपर्यन्तं गो ब्राह्मणेभ्यः शुभं भवतु अस्य श्रीमदादिनारायणस्य अनन्तकल्याणगुणगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य शङ्खचक्रसार्ङ्गकौमोदकीनन्दगत्य कोटिसूर्यप्रकाशस्य श्रीमान् वेङ्कटनायकस्य आङ्गीरसभारहस्पत्य भारद्वाजत्रयार्हेज प्रवरान्वित भारद्वादशगोत्रोद्भवस्य परव्यूह विभवान्तर्यामे अर्चास्वरूपिणः अनन्तवेदशाखाध्यायिनः अच्युत परब्रह्मणः प्रणवस्वरूपस्य आदिनारायणस्य शर्मणो नत्रे आङ्गीरसभारहस्पत्य भारद्वाजत्रयार्हेज प्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य सकल जगत्कारणभूतस्य मूलप्रकृतिस्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणोख्यातिवशात् उत्पत्तिस्थितिलयकारणभूतस्य मकारस्य बहुत्राज आङ्गीरसभारहस्पत्य भारद्वाजत्रयार्हेज प्रवरान्वित भारद्वादशगोत्रोद्भवस्य समस्तदेवता निकुटमकुट विजृम्बित पादारविन्दस्य वकारस्य पुत्राय आङ्गीरसभारहस्पत्य भारद्वाजत्रयार्हेज प्रवरान्वित भारद्वादशगोत्रोद्भवाय दिव्यपीताम्बरधराय दिव्यमाल्य परिशोभिताय अर्चावताराय स्वर्णगरुडवाहनारूढाय अचिन्त्याद्भुतनित्ययौवनस्वभावलावण्यरत्नाकराय अखिललोकपवित्रगोत्रोद्भवाय अकारस्वरूपाय श्रवणनक्षत्रे मकरराशो जाताय श्री श्रीनिवास परब्रह्मणे वराय चतुस्सागरपर्यन्तं गो ब्राह्मणेभ्यः शुभं भवतु सौभाग्य विश्वम्भरे भार्गवत्यवनाप्रवाण और्ववैदलपञ्चार्हेज प्रवरान्वित भार्गवतगोत्रोद्भवे सर्वालङ्कारवते सर्वाङ्गनासम्मोहन संसेवित पादारविन्दाः श्रीमहाविष्णोः वक्षस्तरनिवासिने अत्यंत समनोहरे अत्यंत सौंदर्यवते भृगाः संकल्पतनयाम् उत्तरफल्गुने नक्षत्रे कन्यराशो जातां श्री श्रीदेवी नाम्नी इमां कन्यां चतुस्सागरपर्यन्तं गो ब्राह्मणेभ्यः शुभं भवतु सौभाग्य विश्वम्भरे काश्यपावत्सारवणे द्रुवत्रयार्हेज प्रवरान्विता काश्यपसगोत्रोद्भवे सर्वालङ्कारवते सर्वाङ्गनासम्मोहन संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यंत समनोहरे अत्यंत सौन्दर्यवते नवदलश्यामलाङ्गे कश्यप प्रजापते संकल्पतनयां रेवते नक्षत्रे मीनराशो जातां श्रीभूदेवी नाम्नी इमां कन्यां श्रीनिवासं दुभ्यं ददाम कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैर्युधां दास्यामि
పెన్నాడితివి సంతోషించితివి నిన్ను చల్లగా పెన్నాడితివి మురపైన జానడవు ఒక్కడవే ఇంతటికి గురి నీ వలపులైతే కోటాన కోటి మురపైన జానడవు ఒక్కడవే ఇంతటికి గురి నీ వలపులైతే కోటాన కోటి అరపుపై చూచితేను 16,000 దేవుళ్ళు అరపుపై చూచితేను 16,000 దేవుళ్ళు ఎరగము నీ మహిమలు ఏమనేమో నిన్నును ఎరగము నీ మహిమలు ఏమనేమో నిన్నును సంతోషించితివి నిన్ను చల్లగా పెన్నాడితివి ఇంతటి వాడవైతివి ఏమనేమో నిన్నును సంతోషించితివి నిన్ను చల్లగా పెన్నాడితివి మురసితేను కథెను పురమెక్కించుకొందువు పిలిచి ఒకతెనెత్తి పెట్టుకొందువు మురసితేను కథెను పురమెక్కించుకొందువు పిలిచి ఒకతెనెత్తి పెట్టుకొందువు తలుపు తెరచితేను దండనెల్ల గొల్లతలే తలుపు తెరచితేను దండనెల్ల గొల్లతలే ఇలా నిన్ను గెలువలేము ఏమనేమో నిన్ను ఓం భూస్వాహ భవస్వా సుస్వ భూర్భవస్వ స్వాహ లాజు హోమం ఓం స్వామినః ప్రీత్యర్థం లాజు హోమం హోస్యే స్వామినః ప్రీత్యర్థం యజమానస్య స్వామిన విశేషతః లాజు హోమం హోస్యే దితేన మన్యప్పా నమతేన మన్యప్పా జనపదేన మన్యప్పా దేవ సవిత ప్రసుభా అది వేసి ఇమాం లాజానావపామ సమృద్ధికరణా ఓం భూస్వాహ ఓం భవస్వాహ ఓం శుభస్వాహ ఓం భూర్భవస్వ స్వాహ జితేన్మముక్తాన దేవసేవిత ప్రాసా స్వామినః ప్రధాన రాజహోమాంతే స్వరమంత్రోపన్యోనాథర వైగల్య ప్రాశ్చిత్తార్థోదమే ష్టోహోమ మోషే కర్మసాద్గుణ్యాతో వృష్టాజంతో హోమం మోషే దితేరమ నిప్పానమదంత దేవసేవిత ప్రసవ అతో దేవాయుధం విష్ణురతో దేవావంతో విష్ణుర్విక్రమే పృథివ్యా సప్తధామ విశ్వమిత్రవిక్రమే త్రేధానితమూఢవచ్చభాగం జురే త్రీణి విధావచక్షుర్గోపాదాభ్య తతో అధర్మాని ధారయంప విష్ణో కర్మాని పశ్యదేతో బృహదారి పుష్పదేంద్ర తద్విష్ణో పరమం పదగదా పశ్యంత చోర్యః దివేవ చక్షురాతద్విశ్వాహ తద్విప్రాశో పణ్యవో జాగ్రవాగ సస్యమిదే విష్ణోర్య పరమం పదగ్విశ్వ భూత్వా భూత్వా ధృత్వా భూర్భోత్వా విపవసృష్టే విపవేశృష్టే పరిష్కృత్య విపా దౌరాజయ దేవి విపతనో వివృజయ సమృజయ సర్వసమృజయ విపా జయధో సేదశీమహిపాః ఏదో సేదిశీమహిప్పాః సమిదసుతేజో సుతేజో మయిదే హిప్పాః యమస్య ధీమహి మృత్యోర్మే బాహిప్పాః సూర్యస్య ధీమహి చక్షుర్మే బాహిప్ప సోమచిత్తం మే బాహిప్పాః వాయోర్ధీమహి ప్రాణాన్మే బాహిప్పా బ్రహ్మణో ధీమహి బుద్ధిర్మే బాహి స్వాహా గోట్మరం సప్తతే అగ్నే సమిధత్ సప్త జిక్వా సప్త ఋషయ సప్తధామ ప్రియాణి సప్తహోత్రా సప్తధాత్వా జితేంద్రత్వయో రేరావరణత్వా ఘృతేరత్వాః ఋతధాన విద్వాననస్తు ఘృతేన పూర్ణమాహుతింజో మనసా ప్రజాపదే స్వగ్నిర్భక్త ఘృత్వా వేదిర్భక్త ఘృత్వా
भक्तकृत्वा प्रतिवेद्भक्तकृत्वा ओषधपर्वतकं द्रवाप्ते भक्तकृत्वाः अग्निर्जेर्णं वेदिर्जेर्णं जोर्जेर्णं पृथिवीर्जेर्णं ओषधपर्वतकं द्रवाप्सरहस्तेव जेर्णं समन्ताम्बरेर्विषाकृतेन समादित्येव समित्तं मरुद्भिः समिन्द्रेण च देवेभृङ्क्तां दिव्यन्नपो गच्छते स्वाहा आज्यशेषमिन्द्राजजुहोमिप्वाः आज्यशेषमिन्द्राजजुहोमिप्वाः अग्निस्त्रिपिदो मेजस्त्रिपिदो महाजाचाख्योदुप्यन्दा अपौपस्पृश्य अदितेनमग्रस्तानमतेन्मग्रस्ता सरत्पतेन्मग्रस्ता देवसविदप्रासाभिः आवाहितदेवदासदास्थानं प्रवेशयामि पवित्रमसि पवित्रं मे भूयात्माः पूर्णमसि पूर्णं मे भूयात्माः सदसन्मे भूया सर्वं मे भूयात्माः अक्षितमक्षिच्चेदुहोमि अक्षसमा मे क्षेष्टाः प्राच्यां दिशि दक्षिणत्यां मृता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 
भविष्यामयोपवः पुनर्देवेभ्यो हव्यम्बः पुनर्देवेभ्यो हव्यम्बः वरिशिष्टाग्रह्मचोपावधीं त्वेहं वचोपावधी गृप्पाः ऊर्ध्वं यज्ञन्नैतमादि एकवरतवत्रमेधामृत्वं पृथिव्या दिवो वा विष्णुवत सर्वान् परशमोक्ष्य क्रन्दिं विसृज्याभ्यप्रोक्ष्य उत्तरपश्चिमेन धाजाप्यायं तामापोषतयोमृतां पुरुषस्तजस्तदिवङ्गतदो न वृष्टिमेरयप्पाः सुज्यं तां देवतदृगं सुज्यं तां शोभासदनं भूतिस्मातेरभतेरित्यगं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमारुतयोर्भूतिः आदित्यः सोमो नमः त्रयायुषं जपदग्नेः कश्यपस्य त्रयायुषो यद्देवानां त्रयायुषं तन्मे अस्तु त्रयायुषो समावृतभोलोहिताक्षसूर्यो विपश्चिन्मनसापनादु मन्त्रहीनं गृहाहीनं भक्तिः हृदाचराजदन्तम यादेवर्वोन्नन्तदस्ते प्रायश्चित्तान् शेषान् होमकृपापकारवे तान् शेषां शैकृष्टान् स्मरणं श्रीकृष्ण कृष्ण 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 कृष्णा कायेन वाचा मनसेन्द्रियेण विद्यापना प्रकृते स्वभावात् करोमि कर्मर्पये नारायण सर्व श्री श्रीनिवासात् ब्रह्मणेन सोमान् ब्रह्मणेन सर्वोपग्निम् आज्योपहारं निवेदयामि शुष्कनारिकेलशकलान् निवेदयामि अग्निपुरुषाय नमः सर्वोपचारां समर्पयामि अग्निं संरक्षय गोट्मणं यादयज्ञे तनोस्तये ह्यारोहात्मात्मानमित्याभयो गोट्मणं कर्मन्नप्येभ्यो भूतेजमादि स्वाभ्यो
పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. विना वेङ्कटेशं ननाथो ननाथः, सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि. हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद, प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ.